वॉइस ऑफ अमेरिका के वाशिंगटन स्टूडियो से मैं हूं साकिबुल इस्लाम और मैं हूं सारा जमान। अमेरिका की जानिब से यरूशलेम को इसराइल का दारुल हुकूमत तस्लीम करने पर वाशिंगटन में क्या रद्द-ए-अमल सामने आ रहा है, और ये फैसला मशरिक़ वस्ता में अमल में अमेरिका के किरदार के लिए क्या मानी रखता है, इस सब पर हम बात करेंगे आज के शो में। प्रोग्राम में और भी बहुत कुछ शामिल है। शुरू करते हैं व्यू 360। टेक्नोलॉजी के शोबे में खवातीन का सबसे बड़ा बैनुल-अक़वामी इजलास। Don't let anyone ever tell you that you cannot achieve your dreams. सूबा पंजाब में कुत्ते के कांटे का इलाज कराना क्यों मुश्किल? केसेस कम नहीं हो रहे, उसकी वजह यह है कि जो स्ट्रे डॉग्स हैं उन पे कोई कंट्रोल नहीं है। और अमेरिका के एक तारीखी शहर की सैर। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप की जानिब से यरूशलेम को इसराइल का दारुल हुकूमत तस्लीम करने पर बैनुल-अक़वामी बरादरी तनकीद कर रही है। इसराइली वज़ीर-ए-आज़म बेंजामिन नेतन्याहू ने इस फैसले को अमन की जानिब एक कदम करार दिया है, जबकि फ़लस्तीनी रहनुमा महमूद अब्बास ने कहा है कि इससे कभी ना ख़त्म होने वाली जंगें शुरू हो सकती हैं। इस वक्त अमान अज़हर हमारे साथ हैं कैपिटल हिल से। अमान, अमरीका के अंदर और बाहर इस फैसले पर मज़ीद क्या कहा जा रहा है? जी, यरूशलेम को इसराइल का दारुल हुकूमत तस्लीम किए जाने के एकतरफ़ा अमरीकी फ़ैसले के बाद अभी अमेरिका के अंदर और बाहर से रद्द-ए-अमल का सिलसिला जारी है, और मशरिक़ वस्ता में जो अमेरिका के हलीफ ममालिक हैं उनकी जानिब से भी इस फ़ैसले को तनकीद का निशाना बनाया जा रहा है। ख़ुसूसन सऊदी अरब की जानिब से कहा गया है कि ये फ़ैसला गैर मुनसिफ़ाना और गैर ज़रूरी था, और हमने देखा कि उसके अलावा मिस्र, उर्दन और तुर्की के सरबराहान की जानिब से भी इस फ़ैसले को बैनुल-अक़वामी क़वानीन के बरख़िलाफ़ और उसके अलावा गैर ज़रूरी और गैर मुनसिफ़ाना करार दिया गया। अमेरिका के अंदर भी मुबस्सिरीन इस मामले को देख रहे हैं, और ख़ुसूसन मशरिक़ वस्ता पर अमरीकी ख़ारजा पॉलिसी के हवाले से इसको वो एक नए चैप्टर, अमरीकी ख़ारजा पॉलिसी के एक नए बाब के तौर पर देख रहे हैं, और एक कंसेंसस बनता नज़र आ रहा है कि इस फ़ैसले के बाद अमरीका का मशरिक़ वस्ता में गैर जानिबदार सालिस के तौर पर किरदार ख़त्म हो गया है। मज़ीद क्या गुफ्तगू हो रही है वो जानते हैं इस रिपोर्ट में। तवक्को के ऐन मुताबिक फ़लस्तीनियों और दुनिया भर से उनके हमायतियों ने सदर ट्रंप के यरूशलेम को इसराइल का दारुल हुकूमत तस्लीम करने के फ़ैसले पर गम और गुस्से का इजहार किया है। वो इस फैसले से अमेरिका और अमेरिका से बाहर मजहबी शिद्दत पसंदों को शह दे रहे हैं। उनका ये फैसला खित्ते में क़याम अमन की कोशिशों के लिए एक बड़ा झटका है। अमरीकी सदर की तकरीर के बाद ऐसे शुबहात का इजहार किया जा रहा है कि इस फैसले से मशरिक़ वस्ता के 2 रियासती हल को नुकसान पहुंचा है। अक़वाम मुत्तहिदा के जनरल सेक्रेटरी का कहना है कि यरूशलेम की हैसियत इसराइल और फ़लस्तीन के दरमियान 2 तरफ़ा मुज़ाकरात के ज़रिए ही तय की जा सकती है, और किसी भी एक तरफ़ा इक़दाम से अमन की कोशिशों को नुकसान होगा। मैं हर मुमकिन कोशिश करूँगा कि इसराइली और फ़लस्तीनी सरबराहान बामानी मुज़ाकरात के लिए वापस आएँ। फ़लस्तीन की जानिब से मुज़ाकरात के लिए आला तरीन ओहदेदार का कहना है इस इक़दाम के बाद अमरीका मशरिक़ वस्ता में क़याम अमन की कोशिशों में फ़रीक का किरदार अदा नहीं कर सकता। उन्होंने बैनुल-अक़वामी कानून और इंसानी हुकूक की सरासर खिलाफ वर्जी की है। वो इस मसले को सियासी मसले के बजाय मजहबी मसला बनाना चाहते हैं। कुछ माहिरीन मुत्तफ़िक़ हैं कि सदर ट्रंप के फैसले से मशरिक़ वस्ता में अमरीकी सरबराही में क़याम अमन की कोशिशों का दौर ख़त्म हो गया है। फ़लस्तीनी अवाम इसकी इजाज़त नहीं देगी, और अगर कोई भी फ़लस्तीनी लीडर इस बारे में सोचेगा भी तो वो अवाम में अपनी कदर खो देगा। वाशिंगटन में क़दामत पसंद यहूदियों की एक तंजीम से मुंसलिक ओहदेदार ने VOA को बताया कि यरूशलेम को इसराइल के दारुल हुकूमत तस्लीम करने से अमन की कोशिशों को तक़वियत मिलेगी। सदर ट्रंप की जानिब से ऐलान और अमरीकी सिफारत खाने को मुंतकिल करने के फैसले से फ़लस्तीनियों और दीगर हलकों को अहम पैगाम गया है कि अगर आप साइट पर रहेंगे तो मामला जू के तू नहीं रहेंगे, और आप अपनी हैसियत खो भी सकते हैं। ये खुद उनके अपने मफाद में है कि वो इन इक़दामात को रोकने के लिए ऐसे तरीके ढूंढें जिनसे क़याम अमन की अमल को नुकसान पहुंच सकता है। 1995 के अमरीकी कानून के तहत अमरीकी सफारत खाने को तेल अवीव से यरूशलेम मुंतकिल करने का पाबंद बनाया गया है, लेकिन सदर ट्रंप के ऐलान से पहले तमाम सदूर ने इस इक़दाम से सिक्योरिटी एतबार से गुरेज किया। जी, इसके अलावा यरूशलेम को इसराइल का दारुल हुकूमत तस्लीम करने के फ़ैसले पर गौर के लिए सिक्योरिटी काउंसिल का इजलास जुमे को मुतवक्को है, जिसे 15 जो मेंबरान हैं सिक्योरिटी काउंसिल के, उनमें से 8 मेंबरान ने रिक्वेजिशन किया है, जिसमें फ़्रांस, इटली और बरतानिया शामिल हैं, जबकि तुर्की और फ़लस्तीन की जानिब से इस फ़ैसले को बैनुल-अक़वामी क़वानीन के बरख़िलाफ़ और UN की रेजोल्यूशंस के ख़िलाफ़ और मुनाफ़ी करार दिया गया है। जी
हमारा नज़र हम अमेरिका की तरफ से यरूशलेम को इसराइल का दारुल हुकूमत तस्लीम किए जाने पर सामने आने वाले रद्द-ए-अमल की तफसीलात दे रहे थे। थैंक यू मान फॉर द डिटेल्स। और पाकिस्तान के दारुल हुकूमत इस्लामाबाद समेत मुल्क के मुख्तलिफ हिस्सों से भी सदर ट्रंप के इसी फैसले पर रद्द-ए-अमल सामने आ रहा है। मनाजिर जो अब आप अपनी स्क्रीन पर देख रहे हैं ये क्वेटा के हैं, जहाँ मजहबी और सियासी जमातों के इत्तेहाद दिफा पाकिस्तान काउंसिल के कारकुनों ने अमेरिका की जानिब से यरूशलेम को इसराइल का दारुल हुकूमत तस्लीम करने पर एहतजाजी मुजाहरा किया। इस मुजाहरे में लोगों ने अमेरिका और इसराइल के खिलाफ नारेबाजी भी की और हुकूमत पाकिस्तान से अमेरिका के साथ ताल्लुकात मुनक़ता करने का मुतालबा भी किया। मुल्क के कई दूसरे हिस्सों से भी ऐसे ही मुजाहरों की इत्तलात अब सामने आ रही हैं। अमेरिका को अगर देखा जाए तो साल से ये मुल्क इसराइल फ़लस्तीन तनाज़े के हल के लिए काम करता आ रहा है। सदर ट्रंप के फैसले से अमन अमल में अमेरिका की पोजीशन पर क्या असर पड़ सकता है, इस बारे में हम बात करेंगे वाशिंगटन के तहकीकी इदारे सेंटर फॉर अमेरिकन प्रोग्रेस की आलिया अवदल्ला से, जो मशरक़ वस्ता के मामलात पर गहरी नज़र रखती हैं। आलिया, वेलकम टू व्यू 360। We're getting international reaction on this news, but the fact is that American presidents have never hidden this aspect that America is Israel's biggest ally. How does this decision affect its position as a mediator when it has always made itself very clear in its relationship with Israel? While it's certainly true that the U.S. has been a strong ally of Israel, and former presidents have effectively acknowledged that Jerusalem will be the capital of both Israel as well as the Palestinians, the U.S. has mostly refrained from explicitly recognizing Jerusalem as the capital, especially the former U.S. presidents, because they believe that this is something that should be negotiated during peace talks between the Palestinians and the Israelis, and the U.S. has an important role to play in those negotiations. How does this decision affect that role now? So technically, as President Trump was cautious to point out that this wouldn't necessarily change anything for the peace talks and that this decision would still be made as part of the peace talks, but it does undermine the credibility of the United States to negotiate this as a formal and neutral party between the Israelis and the Palestinians. तो आलिया का भी यही मानना है कि अमेरिका का इस मामले में जो सालिस के तौर पे किरदार है वो मनफी तौर पे मुतासर होगा, क्योंकि अगरचे अमेरिका ये वाज़े करता आया है तारीख में कि वो इसराइल का बहुत बड़ा इत्तेहादी है, लेकिन फिर भी खुल के अमेरिकी सदूर ने यरूशलेम के स्टेटस के बारे में कोई पॉलिसी नहीं दी थी, कोई तस्लीम नहीं किया था उसको बतौर दारुल हुकूमत। तो अब ये जो फैसला है इससे वो पोजीशन अफेक्ट हो सकती है। But as you mentioned, this has been American policy all along. It's just, and President Trump also mentioned yesterday that it was just that American presidents had not delivered on it. He has delivered. And the second thing that you mentioned, which he also talked about yesterday, was that this doesn't change anything about the status of the city. So is this decision at the end of the day merely symbolic or anything more than that? I think it's more than symbolic because it also plays into how we deal with our Arab allies. So our relationships with them have been improving over the years. They've also slowly been improving their relationship with Israel, but their publics really oppose this move. And it harms the credibility of the U.S. in the region, and it makes it much more difficult for our Arab allies to work with us on issues like counterterrorism and also to work with us on the peace talks in general. तो ये जो फैसला है सदर ट्रंप का, आलिया कहती हैं कि ये अलामती नहीं है, सिर्फ उससे ज़्यादा है, क्योंकि इसके ताल्लुकात पे असरात पड़ेंगे, ख़ास तौर पे अमेरिका के अरब ममालिक के साथ, और सिर्फ मशरक़ वस्ता अमन अमल के तनाजुर में ही नहीं बल्कि दहशत गर्दी के ख़िलाफ़ भी जो कोशिशें जारी हैं जिनमें अमेरिका और उसके अरब इत्तेहादी मिल के काम कर रहे हैं, वो भी इससे मनफी तौर पर मुतासर हो सकती हैं। Now, President Trump did not give any outline for the peace process. If you look at it in that sense, Israel has said that this is a move that is going to help with the peace process. Palestinians, of course, disagree with that. So in the absence of any clear outline yet, does it look like maybe this would encourage Israel to give some concessions to Palestine and come back to the negotiations table? I think if there were going to be concessions on the part of Israel for this decision, it likely would have come before President Trump announced it. Essentially, he gave this decision without much concession from Israel, and I do think that that's problematic, and I think it's problematic that it's not part of a wider strategy on the Middle East or on the peace talks. It was really an unnecessary decision at the time. It didn't come as any part of a broader plan or any negotiations between the U.S., Israel, or other countries. तो आलिया कहती हैं कि ये जो फैसला है ये चूँकि इस वक्त कोई और बड़ा पीस प्लान ट्रंप इंतज़ामिया ने नहीं पेश किया, तो उस हवाले से अगर देखा जाए तो एक गैर ज़रूरी फ़ैसला था। जहाँ तक इसराइल ने इस फैसले को खुशामदीद तो कहा है, लेकिन अगर इस बात का सवाल उठाया जाए कि क्या ये चीज़ इसराइल को इनकरेज करेगी कि वो अमन मुज़ाकरात की मेज़ पर वापस आए, तो आलिया कहती हैं कि ऐसा नहीं होगा, क्योंकि अगर इसराइल ने फ़लस्तीन को कोई मराद देनी होती, कुछ कंसेशन देनी होती, तो वो इस फैसले से पहले भी दे सकता था। इंटरनेशनल कम्युनिटी हैज़ criticized this decision, but the fact is that most of them do not accept Jerusalem as a territory that's under complete Israeli authority. So now when most of the world is still on one side, does that
open up any window for peace negotiations between Israel and Palestine? Does that soften the blow of this decision? I'm not sure, because I still think that the most important party in the view of Israel and Palestine is the United States. It's been the lead on negotiations over the past several decades. So it may soften the blow somewhat to have supporters from outside the United States, but I don't think unless the international community significantly rallies in a way to counterbalance this, that it will really make much of a difference. तो अगरचे जो बैन अक़वामी बरादरी है वो इसराइल की यकतरफ़ा अमलदारी नहीं तस्लीम करती यरूशलेम पे, लेकिन अमेरिका इस पूरे सिचुएशन में सबसे अहम प्लेयर है इसराइल और फ़लस्तीन के हवाले से, इसलिए उसका किरदार ज़्यादा अहमियत रखता है आलिया की नज़र में। और अनलेस वो कहती हैं कि जब तक जो बैन अक़वामी बरादरी है वो को ख़ास तौर पे कुछ इक़दामात नहीं उठाती इस फ़ैसले के तनाजुर में, तब तक इसराइल और फ़लस्तीन के दरमियान जो अमन अमल है उसको आगे बढ़ाने की कोई ख़ास राह खुलती नज़र नहीं आती, क्योंकि जैसे उन्होंने कहा अमेरिका ही सबसे इम्पॉर्टेंट प्लेयर है इस सारी सिचुएशन में। आलिया बदल्ला, थैंक यू वेरी मच फॉर योर टाइम एंड फॉर योर इनसाइट। यरूशलेम से मुतल्लिक अमेरिका के फैसले पर पाकिस्तान समेत दुनिया भर से आने वाले रद्द-ए-अमल की तफसीलात और खुसूसी इंटरव्यूज़ आप पढ़ सकते हैं हमारी वेबसाइट urduvoa.com पर। और रोहिंग्या बहरान के हल की खातिर अमेरिकी कांग्रेस ने एक अहम कदम उठाया है, उसकी तफसीलात कुछ ही देर में। सुबह पंजाब में कुत्तों की बढ़ती तादाद आवाम की सेहत के लिए कितना बड़ा मसला बन रही है, इस पर भी एक रिपोर्ट शामिल है आज के शो में। लेकिन सबसे पहले देखते हैं दुनिया भर से मिलने वाली कुछ अहम और दिलचस्प खबरें आज के वर्ल्ड व्यू में। तुर्की के सदर तैयब उर्दवान 2 रोज़ा सरकारी दौरे पर यूनान पहुंचे हैं। तुर्की और यूनान के सरहदी तनाज़े से पैदा होने वाली कशीदगी के बाइस ये किसी तुर्क सरबराह का 65 साल में पहली बार यूनान का दौरा है। शामी हुकूमत की मुज़ाकराती टीम जनेवा में होने वाले शाम अमन मुज़ाकरात में शिरकत के लिए इतवार को जनेवा पहुंच रही है। गुज़िश्ता हफ्ते शामी हुकूमत की टीम अक़वाम मुत्तहिदा की सरबराही में कराए जाने वाले मुज़ाकरात से वॉकआउट करके वापस शाम चली गई थी। शुमाली कोरिया का कहना है कि अमेरिका और जनूबी कोरिया की मुश्तरका जंगी मशकों में भारी बमबारी करने वाले अमेरिकी B-1B तैयारों की शमूलियत जैसे इक़दामात से जंग से बचना मुश्किल होगा, जबकि चीन ने तहम्मुल का मुजाहिरा करने का मशवरा देते हुए कहा है कि जंग किसी मसले का हल नहीं हो सकती। जापान में 2020 में होने वाले ओलंपिक्स और पैरा ओलंपिक्स मुकाबलों के लिए मेस्कॉट्स को शॉर्टलिस्ट कर लिया गया है। इब्तदाई तौर पर मुंतखब होने वाले इन मेस्कॉट्स में से प्राइमरी स्कूल के बच्चों के वोट के जरिए फाइनल का इंतखाब किया जाएगा। रोहिंग्या मुसलमानों की नस्ल कुशी की मजम्मत में अमरीकी ईवान नुमाइंदगान में 2/3 अक्सरियत से एक करारदाद मंजूर की गई है, जिसमें म्यांमार पर जोर दिया गया है कि वो रोहिंग्या पर हमले बंद करे और राखाइन रियासत में इमदादी तंजीमों को फौरी रसाई दे। अमरीकी कांग्रेस म्यांमार पर फौजी और मुआशी पाबंदियाँ लगाने पर भी गौर कर रही है और कल मंजूर होने वाली इस करारदाद में उस जानिब पहला कदम है। अगस्त से अब तक तकरीबन 8 लाख रोहिंग्या म्यांमार से निकलकर बांग्लादेश में पनाह ले चुके हैं। और अब इस हफ्ते की हेल्थ रिपोर्ट। पाकिस्तान में बावले कुत्ते के काटने से हर साल अंदाज़न 2000 से ज़्यादा अफराद मौत के मुंह में चले जाते हैं, लेकिन चूँकि बहुत से लोग अस्पताल से इलाज नहीं कराते और जड़ी बूटियों और दम का सहारा लेते हैं, इसलिए कुत्ते के काटे के तमाम केसेस रिपोर्ट नहीं होते। बिल्कुल सारा। और सुबह पंजाब में आवारा कुत्तों की बढ़ती हुई तादाद और इलाज की महदूद सहूलतों के दरमियान शहरी खुद को कितना फंसा हुआ महसूस कर रहे हैं, इस बारे में देखते हैं लाहौर से रिपोर्ट। हुकूमत को इंसानों की बढ़ती तादाद की फिक्र है, लेकिन आवारा कुत्तों के लिए खुली छूट है। कुत्तों की बढ़ती हुई तादाद का ताल्लुक सिर्फ देहात से नहीं बल्कि शहरों में भी ये खतरा तेजी से फैल रहा है। मैं अपनी फ्रेंड को लेने जा रही थी तो ना वहाँ उनके घर गई, उनका डॉग खुला हुआ था, उनके घर डॉग था तो उसने मुझे काट दिया। मैं भागा हूँ तो वो कुत्ते ने अपना इस तरह करके 2 दांत मार दिए। आवारा कुत्तों को एक जगह पे ले जाके या तो मार नहीं सकते तो कोई इनका ऐसा इदारा बनाए कि गलियों में कुत्ते बिल्कुल नहीं होने चाहिए। यूं तो महकमा सेहत पंजाब की जानिब से जिला और तहसील की सतह पर हर सरकारी अस्पताल को कुत्ते के काटे की वैक्सीन दी जाती है, लेकिन मरीजों की तादाद ज्यादा होने के बायस अक्सर ये दवा नायाब रहती है। पंजाब भर में कुत्ते के काटे का इलाज करने वाला वाहिद मरकज लाहौर में है, जहां रोजाना आने वालों की तादाद 80 से 150 है। एडवाइस किया होता है इंजेक्शंस वगैरह, उसके जो है इंजेक्शंस जो हैं वो हम लोग लगाते हैं। यहाँ पे इंट्राडर्मल इंजेक्शन का जो है 4 टीकों का कोर्स वो मुकम्मल करवाया जाता है। मुख्तलिफ दिनों के वक्फे से पेशेंट को बुलाया जाता है। वैक्सीनेशन हर हॉस्पिटल में DHQ में THQ में हो रही है इसकी,
لیکن لوگوں کو کہیں کوئی نہیں معلوم ہوتا یا کوئی پیشنٹ زیادہ اس کی کنڈیشن خراب ہے وہ پھر ہمیں ریفر کر دیتے ہیں، کیونکہ یہ باقاعدہ ہم جو ٹریٹمنٹ کر رہے ہیں وہ باقاعدگی وہ ایک سینٹر ہے، یہ مکمل سینٹر ہے، یہ پورا ہاسپٹل کا ایک حساب کا کام کر رہا ہے۔ گورنمنٹ سے میں اس چیز کی اپیل کروں گا کہ جناب کے جیسے کوئی ایمرجنسی کوئی پڑ جاتی ہے تو اس ادارے کے اوپر تھوڑی توجہ دی جائے تاکہ اس کو ایک سروس زیادہ کی جائے، کیونکہ یہاں پر جو سروس ہے نا وہ ہے صبح 9 بجے سے لے کے جو ہے نا 1:30-2 بجے تک ہے۔ اس برس اینٹی ریبس سینٹر میں باولے کتے کے کاٹے کے صرف 5 مریض رجسٹرڈ ہوئے۔ زیادہ تر واقعات میں متاثرہ افراد ویکسین لینے کی بجائے گھریلو نسخوں اور دم پر انحصار کرتے ہیں۔ ایسے کیسز کا کہیں اندراج نہیں ہوتا جس کے باعث وہ موت کے منہ میں چلے جاتے ہیں۔ کیسز کم نہیں ہو رہے، اس کی وجہ یہ ہے کہ جو اسٹرے ڈاگز ہیں ان پہ کوئی کنٹرول نہیں ہے، وہ اتنی ٹیمز میں بھی اتنی ایکٹیو نہیں ہے۔ اسٹرے ڈاگس کی اماؤنٹ جو ہے وہ لاہور ڈسٹرکٹ میں بہت زیادہ ہے، تبھی ہم لوگوں کو 1000 پیشنٹس جو ہے وہ پر منتھ رپورٹ ہو رہے ہیں۔ اعداد و شمار کے مطابق گرمیوں میں کتے کے کاٹے کے واقعات میں اضافہ ہو جاتا ہے اور بڑوں کی نسبت بچے اس حادثے کا زیادہ شکار ہو جاتے ہیں۔ اور ٹیکنالوجی خواتین کو بااختیار بنانے میں اہم کردار ادا کر رہی ہے، لیکن اس شعبے میں آگے نکلنا اب بھی ان کے لیے خاصا مشکل ہے۔ بالکل، خواتین کو آگاہی دینے اور اس فیلڈ میں ان کی کامیابیوں کو نمایاں کرنے کے لیے امریکہ میں گریس ہاپر سیلیبریشن کے نام سے ایک سالانہ کانفرنس منعقد کی جاتی ہے۔ تو آئیے چلتے ہیں ٹیک انڈسٹری سے وابستہ خواتین کے اس سب سے بڑے کنونشن میں جو امریکی ریاست فلوریڈا کے شہر اورلینڈو میں ہوا۔ ڈزنی ورلڈ کے لیے دنیا بھر میں مقبول اورلینڈو میں ویسے تو لوگ فارم کے درختوں، شاپنگ اور تھیم پارکس کے لیے آتے ہیں، لیکن حال ہی میں اس شہر کے کنونشن سینٹر میں 18,000 خواتین ٹیکنالوجی پر گفتگو کرنے کے لیے جمع ہوئیں۔ خواتین امریکی ٹیک انڈسٹری کی ورک فورس کا 23% ہیں اور ملنڈا گیٹس کہتی ہیں کہ وقت آ گیا ہے کہ وہ انڈسٹری میں بڑا رول پلے کریں۔ اب وقت آ گیا ہے کہ دنیا اس بات کا احساس کر لے کہ بہت ممکن ہے اگلا بل گیٹس پچھلے سے بالکل مختلف ہو، اور یہ کہ ہر اچھا آئیڈیا ہوڈی میں لپٹا نہیں ہوتا۔ یہ کوئی عام ٹیکنالوجی کانفرنس نہیں تھی، یہاں ماؤں کو بچوں کی دیکھ بھال کا انتظام بھی مہیا کیا گیا تھا۔ یہ کانفرنس مصنوعی ذہانت کی ٹیکنالوجی، ٹیک کمپنیز کے لیے فنڈنگ، انڈسٹری میں تبدیلی اور خواتین کے ٹیکنالوجی انڈسٹری میں آگے بڑھنے کے مواقع پر بات کرنے کے لیے بھی ایک اچھا موقع تھا۔ میرے لیے مختلف فیلڈز میں کامیابی حاصل کرنے والی خواتین سے ان کے سفر کے بارے میں جاننے کا ایک زبردست تجربہ تھا۔ سلیکن ویلی اینڈ دی ٹیک اس کانفرنس کے دوران وائس آف امریکہ کی جانب سے منعقد کی جانے والی ٹاؤن ہال میں خواتین نے شعبے میں اب تک ہونے والی کامیابی پر گفتگو کی۔ میں مینیجر سے اکثر کہتی ہوں کہ جب بھی کسی ملازمت کا موقع پیدا ہو تو اسے صرف اپنے نیٹ ورک کے لوگوں تک محدود رکھنے کی بجائے سب کے لیے اناؤنس کریں۔ میکسیکو سٹی میں پروان چڑھنے والی ڈیبرا ماہر طبیعت ہیں۔ انہوں نے سائنس میں اپنے شوق کے لیے والدین کی حمایت نہ ہونے کے باوجود اسے جاری رکھا۔ اپنے خواب پورے کرنے پر یقین رکھیں، صرف آپ خود اپنا مستقبل بنا سکتی ہیں۔ کسی کی رہنمائی لیں، بے تحاشا پڑھائی کریں، اپنی کاروباری صلاحیتوں کو نکھاریں اور اپنا راستہ خود بنائیں، کیونکہ اس کا پھل بھی صرف آپ ہی کو ملے گا۔ شرکا کا کہنا ہے کہ ٹیک انڈسٹری کی بڑی خواتین شخصیات سے ملنا ان کے لیے حوصلہ افزا رہا۔ مجھے اپنی فیلڈ میں اپنی تمام صلاحیتوں کو بروئے کار لا کر آگے بڑھنے کا حوصلہ ملا ہے تاکہ میں دوسروں کے لیے مشعل راہ بن سکوں۔ یہ صاف ظاہر ہے کہ متاثر کرنے والوں کی اس کانفرنس میں کمی نہیں تھی۔ مشیل کوئن کے ساتھ سباشا خان، اردو VOA۔ اور اب تھوڑی سی سیاحت کر لیتے ہیں۔ امریکہ کے جنوبی ریاست لوئزیانا کا شہر نیو اورلینز اپنے کھانوں اور موسیقی کے لیے ملک بھر میں اپنی الگ پہچان رکھتا ہے، کیونکہ یہاں کئی فرانسیسی، اسپینش اور افریقی امریکی ثقافتوں کی گہری چھاپ نظر آتی ہے۔ سارا اس کے ساتھ ساتھ نیو اورلینز جیز موسیقی کی جائے پیدائش بھی سمجھا جاتا ہے۔ آئیے اس شہر کو دیکھتے ہیں امریکی نوجوان مائیکا مائرز کی نظر سے، جو ملک کے تمام نیشنل پارکس کے ریکارڈ ساز سفر پر نکلے ہیں۔ نیو اورلینز کا نام سنتے ہی بہت سے لوگ اسے جیز کے ساتھ جوڑ دیتے ہیں۔ یہ خاص امریکی موسیقی آپ کو شہر میں ہر جگہ سنائی دیتی ہے۔ نیشنل پارکوں کی سیاحت کرنے والے مائیکا مائر نے اس موسیقی سے مسرور ہونے اور شہر کی ثقافت کو سمجھنے کی غرض سے نیو اورلینز کا دورہ کیا۔
یہاں پر ایک نیا نیو اورلینز جاز نیشنل ہسٹورک پارک ہے جو بنیادی طور پر ثقافت کے شعبے میں نیو اورلینز کی خدمات کو اجاگر کرتا ہے، ساتھ ہی ایسی موسیقی کی نشاندہی بھی کرتا ہے جو خالصتاً امریکی ہے۔ شہر کے جنوبی حصے میں جان لفیٹ نیشنل ہسٹورک پارک ہے اور دوسرے ایسے علاقے ہیں جنہیں خاص طور پر تحفظ دیا گیا ہے۔ یہ پارک اس فرانسیسی قزاق کے اعزاز میں بنایا گیا جس نے برطانیہ کے خلاف 1812 میں ہونے والی جنگ میں اینڈرو جیکسن کی مدد کی تھی۔ مائکا نے ویٹ لینڈز میں بھی وقت گزارا جہاں پودوں اور جنگلی حیات کے نمونے بڑی تعداد میں موجود ہیں۔ پورے گلف کوسٹ میں ہم نے جتنے بھی ایسے مقامات دیکھے ہیں، یعنی ایورگلیڈ سے لے کر شمال مغرب میں ٹیمپا سے آگے نیو اورلینز تک، ان میں یہ مقام یقیناً ایک مثالی حیثیت کا حامل تھا۔ مائکا کو پاورٹی پوائنٹ نیشنل مانومنٹ جانے کا بھی موقع ملا۔ یہ مقامی امریکیوں کے آباد ہونے سے پہلے کی جگہ ہے جسے عالمی سطح پر اب ایک تاریخی ورثے کا درجہ مل چکا ہے۔ 3400 سال پرانی یہ جگہ شمالی امریکہ کے اہم ترین آثار قدیمہ میں سے ایک ہے۔ یہ منفرد جیومیٹرک ڈیزائن انجینئرنگ کا شاہکار ہے۔ یہاں ابھری ہوئی زمین کی 6 تہیں ہیں۔ اس کے بارے میں کہا جاتا ہے کہ یہاں لوگ آباد تھے اور پھر یہاں درجنوں مختلف ٹیلے ہیں۔ کین ریور کریول نیشنل ہسٹورک پارک ریاست لوزیانا کا چھوٹا سا قومی پارک ہے۔ یہاں پر مائکا نے مشاہدہ کیا کہ اس ریاست کی ثقافت پر صرف فرانس ہی کے اثرات نہیں پڑے، اس پر تمام لوگوں، تمام ممالک اور ان لوگوں کے گہرے اثرات پڑے ہیں جو نیو اورلینز میں تجارت کرتے تھے۔ آپ کو معلوم ہے کہ فرانس، برطانیہ، اسپین اور پھر کریول ثقافت بہت ہی منفرد ہیں جو مختلف ثقافتوں کے باہمی ملاپ سے پیدا ہوئیں۔ مائکا کا کہنا ہے کہ اس نے ابھی تک جتنی بھی جنوبی ریاستیں دیکھی ہیں اس سے پتہ چلتا ہے کہ امریکہ کتنا متنوع ہے۔ اگر کوئی امریکی تاریخ کی منفرد ثقافت کے بارے میں جاننا چاہتا ہے تو گلف کوسٹ اس کے لیے بہترین موقع فراہم کرتا ہے۔ جولی ٹیبو کے ساتھ شہناز نفیس، اردو VOA۔ ہم نے جیز موسیقی دیکھی اور امریکہ میں ہر طرف آج کل موسیقی سنائی دے رہی ہے کیونکہ آج کل کرسمس کی تیاریاں جاری ہیں۔ ان دنوں شاپنگ مالز اور عوامی مقامات کو خاص طور پر سجایا جاتا ہے اور لوگ اپنی فیملیز کے ساتھ روشنیاں اور یہ سجاوٹیں دیکھنے کے لیے آتے ہیں۔ اور سارا واشنگٹن DC کے دریائے پوٹومک کے کنارے ہر سال کرسمس سے پہلے ایک بہت ہی خوبصورت بوٹ پریڈ بھی ہوتی ہے جس میں لوگ اپنی ذاتی کشتیوں کو دلکش انداز سے سجا کر لاتے ہیں۔ اسے پریڈ آف لائٹس بھی کہا جاتا ہے۔ رات کے وقت پانی پر جگمگاتی ان کشتیوں کو دیکھنے لوگ دور دور سے آتے ہیں اور اپنے ساتھ بہت سی خوبصورت تصویریں اور یادیں لے کر جاتے ہیں۔ یہ کرسمس اور زندگی کو جوش و جذبے سے منانے کا ایک بہت خوشگوار موقع ہے۔ یہاں آنا، کشتیوں کی نمائش، یہ سب لوگوں کو محظوظ کرنے کے لیے ہے۔ میری کرسمس، ہانوکا، کوانزا مبارک۔ یہاں امریکہ میں ہماری طرف سے پوری دنیا کے لوگوں کو ہم آپ سب کی قدر کرتے ہیں اور اس سیزن میں ہم سب کو مل جل کر خوشی منانی چاہیے۔ اور ایک اور فیکٹ اس پریڈ کے بارے میں جو پریڈ والوں کو نہیں پتا وہ یہ کہ یہ میرے گھر کے بہت قریب ہوتی ہے اور مجھے نظر بھی آتی ہے گھر سے بیٹھے بیٹھے۔ اور پھر اس کے بعد آتش بازی کا بڑا زبردست مظاہرہ ہوتا ہے، کوئی آدھا گھنٹہ چلتا ہے، تو اگر آپ وہاں نہیں بیٹھے تو آدھے گھنٹے تک گھر میں بیٹھے صرف ٹھا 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 کی آوازیں آ رہی ہوتی ہیں۔ آپ تو گھر کہیں جائے گھر سے کرسمس انجوائے کر لیتی ہیں۔ بالکل، یہ تھا ہمارا آج کا ویو 360 شو میں شامل رپورٹس پر اپنی رائے دینے کے لیے آئیے ہمارے فیس بک پیج پر، ایڈریس ہے facebook.com/VOA Urdu۔ ثاقب الاسلام اور سارا زمان کو آج کے لیے اجازت دیجیے۔ ہیو اے نائس ایوننگ۔